शांति बना के बैठी लोगी। विकासपुर पंचायत के भावी मुखिया उम्मीदवार अभिषेक भोजपुरिया यहाँ थोड़ा देर में पहुँचे वाला बानी। आपन बात रखें, विकास के बारे में बताएं कि हम का विकास करें। शांति बना के सुनी लोगी। अब थोड़े ही देर में आवे वाला बानी। शांति बना के बस हो आ गई। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो। नेताजी जिंदाबाद जिंदाबाद। प्रणाम। ठीक बा, ठीक बा। अब रउआ लोग के बीच में विकासपुर पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी अभिषेक भोजपुरिया, समाज सेवी, शिक्षित, अच्छा शिक्षित, पढ़ल लिखल उड़ंतु बंतु समाज सेवी आप लोग रउआ लोग के सामने यहाँ के आ गइल बनी। अब यहाँ के अपन भाषण रखें, बात रखें, विकास के बारे में बताएं, रउआ लोग सुनी लोग। बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय चाचा, काका, या दादा, दादी, भैया, भौजी आ एक आदमी के छोड़ के हमार बहन सब है, सबका के प्रणाम बा। जी एक आदमी के रहे जी, एक आदमी में हमार हो तो बारी उनका के बहन मान रहे। ठीक है, बोल। आज हम उपस्थित बनी रउरा लोगन के बीच में, आज अपन बात रखे खातिर। जैसन कि रउरा लोगन जाना तनी 5 साल में, 10 साल में, 15 साल में जे भी एजक प्रतिनिधि रहल उ विकास के काम ना कई, विकास के नाम पर खाली धोखा कई। हम केहू के शिकायत ना करें, हम अपन बात रखे खातिर आइल बनी। लेकिन हम खाली वादा ना करें, जवन कहेम उ करें। हम रउरा लोगन के बता दी कि अगर हम जीतेम तो हम का करें। हम भाषण खाली ना देम, हम काम के बात करें। हम आज अपन बात रखे आइल बनी कि अगर रउरा लोगन हमरा के चुनाव जितावत तनी तो हम अगला 5 साल में का करें। हमार कुछ वादा बा जौन इस क्षेत्र के जनता से हमरा अपन बात राखे के बा। उ एक एक करके वादा रउरा ध्यान से सुनेम। ई वादा खाली वादा ना रही, ई पूरा हुई। पहिलका हमार वादा ई बा कि अगर हमरा के रउरा लोगिन जितावत तनी तो 5 साल के भीतर पूरे पंचायत के जितना बेरोजगार लोग बा, जितना लोग बा, सबका के रोजगार दे देम हम। जी नौकरिया कहाँ से दें? वोट लेवे के बाद भाषण देवे दो, नौकरी दिया हमरा लगे बूटी बा। ठीक बा बोली। ठीक बा नेताजी, नौकरी देम बोली। हमार दूसर वादा बा कि अगर हम जीत जाता नी, रउरा लोगिन हमरा के जिता के अगर भेजता नी, खास करके हमार बहन लोग सब ध्यान से सुन ले, महिला लोग ध्यान से सुन ले कि हम अगर जीतता नी तो रउरा सब केहू के एक एगो ब्यूटी पार्लर आ एक एगो सिलाई मशीन देम। ओकरा बाद हमार अगला वादा बा कि पंचायत के तमाम नौजवान के, युवा वर्ग के एक एगो अपाची गाड़ी आ 5-5 हजार रुपया प्रतिदिन देम। ई हमार वादा बा। 3000 रुपये के बारे एक है अपाची में 3 करोड़ रुपया भूल कहाँ से लिया के दे? का बुझाता वोट लेवे के बाद जीते दम दे। अच्छा ठीक बा। हाँ, तो हम सबका के एक एगो अपाची गाड़ी आ 5000 रुपया प्रतिदिन, माने रोज के रोज बेरोजगारी भत्ता देम, जितना दिन तक रोजगार नहीं खे लाग जा। ओकरा बाद हमार चौथा वादा बा, अगर हम जीत जाता नहीं, एक गांव के
है रोड के साथे साथे जितना खेत बावे वो सब खेत में टाइल्स लगवा देम और टाइल्स लगवा के शहरीकरण करे। ये हमार वादा बा। है नेताजी, अब का बा? सारा खेत में रुआ टाइल्स लगवा दे। हाँ, आई माल बकरी भैंस कहाँ चढ़ियन सब? नहर में चोरी है सो। नहर तो मंत्री जी सब ढलवा दे। भूट में चाहिए। ठीक है, हाँ तो गोली फेंकी रही। हाँ, ऐ लड़की ऐ चुप। हमारे 5वां वादा बा, रौरा लोगिन के एजक से अगर कहीं बाहर जाए के होता तो रौरा लोगिन के ट्रेन पकड़े खातिर, प्लेन पकड़े खातिर राजधानी में जाए के पड़ता, छपरा, सिवान, पटना, गोपालगंज जाए के पड़ता। लेकिन हम ही वादा करतनी कि अगर रौरा लोगिन हमरा के जितावतनी तो अगला 5 साल में गांव में हम एरोप्लेन चले खातिर एयरपोर्ट बनवा देम। डायरेक्ट रौरा लोगिन एजक से फ्लाइट पकड़ के दिल्ली, बॉम्बे, लंदन तक जा सकत है। है नेताजी, अब का भाई? कहूँ के हद होला। मंत्री विधायक के हाथे में नहीं के रउआ एयरपोर्ट बनवा दें। कहाँ से बनवा दें? ये बात ही लोग के थोड़े बुझाता है। हम फेंकू के चला फेंके ना दो, वोट में केहू में जीत जाए के बाद। ठीक बा, बोली बोली, सब चीज नेताजी करवा दें। तो ये 5 गो वादा बा जौन की हर हाल में हम जितावतनी अगर रौरा लोगिन तब पूरा करें। ऐसे रौरा लोगिन से निवेदन बा कि अब की रौरा लोगिन हमरा के बेजोड़ बहुमत से विजयी बनाई। आ चुनाव के दिन जौन बा उ बूथ पर जाए के बा। आ ध्यान रखें लोगिन, अब की ईवीएम मशीन आ ठप्पा दोनों से वोट होई तो ओमे हमार चुनाव चिन्ह भुलाए के नहीं खे। ओ जगह बॉक्स बना रही, 4-5 गो बॉक्स लाग रही, ओकरा बाद एगो अलग ठप्पा वाला बॉक्स लाग रही। तो हमार चुनाव चिन्ह हरिहरका बॉक्स में रही ईवीएम मशीन में। तो देखे लोगिन जे कहाँ हरिहर रंग के कूट से घेरल बा, वही में जाके हमार चुनाव चिन्ह खोज के आ ठप्पा मार देवे के बा। ई भुलाएम लोगिन मत। आ बाकी यही अति लाल, ब्लू, हरिहर, करिया आ बाकी सब कलर के उमें बन रही, लेकिन हरिहर का याद रखे के बा। तो हमें उम्मीद के साथ जाई नु कि रउरा लोगिन वोट देम हमरा के। हाँ सर। तो दोनों हाथ उठा के हमरा के आशीर्वाद दी सब है, वोट दियाई नु। चल ये विश्वास हमरा चाही। आ एक बात के गारंटी देतनी कि अगर रउरा लोगिन हमरा के जितावतनी तब विश्वास पर रउरा लोगिन के हम खड़ा उतरेम। कह के पलटे वाला काम ना करें, ठीक बा? यही के साथ हम चलतनी। जय हिंद, जय भारत, सबका साथ हमारा विकास। वाह, चलो ठीक बा, चलिए। चलिए, हमारा नेता कैसा हो? जिंदाबाद जिंदाबाद नेताजी जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो?